लेकिन भैया हो थोड़ा सा अंदाज चेंज करके कैसे कहे के बाद करे लोग बखान भैया गुरु रविदास के केतना नीक लागेला केतना नीक लागेला इन्हीं करहो पाना डालावा की नीक लागेला केहू खेले लकड़ी केहू भाला लेके भाजे हाथी घोड़ा के होत बा पैसारी ठीक बाड़ा लागे केहू खेले लकड़ी केहू भाला लेके भाजे हाथी घोड़ा के होत बा पैसारी ठीक बाड़ा लाग केतना नीक लागेला केतना नीक लागेला इन्हीं करहो पाना डालावा की नीक लागेला राहिया सुतोष पर संत जी के माथावा बाटे हो राही हीरा पर संत जी के माथावा बाटे हो कि झुमी झुमी नाचत गावत बहुजन हमारी साथावा बाटे हो तो झुमी झुमी नाचत गावत बहुजन हमारी साथावा बाटे हो झुमी झुमी नाचत गावत बहुजन हमारे साथवा बाटे हो।